राम, राम, राम। सेवा राम। हाँ। कस यार, ये गांव में आए हूँ, लेकिन मोला समझ में नहीं आथे। कैसे जी? आगू डहन जतिक बैठे ते मन चुपचाप शांत पूर्वक से बैठे। हाँ। अउ पाछू डहन हवे ते मन कैसे जतर खतर रेंगथे यार। हाँ, मैं जान डरेंव। काला जी? मड़ई ए कहिके पातर पातर जामे हे। ऐसे का? ऐसे करथन। हाँ। हमर गांव के महिला कमांडो के अध्यक्ष दीदी ल बलाथन। अच्छा। ठेंगा धर के आही। हाँ। सब ला एक एक लौठी चमकही। चुपचाप बैठही तहन। ऐसे? हाँ। तो ठीक है सेवाराम, मैं आवाज लगात हूँ। चल आवाज लगा। अरे ये सरका पहले। अबे, अबे दीदी वो। रेंगा ले, रेंगा ले, रेंगा ले। हरे, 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 हरे। अरे का होगे सेवाराम? बड़े जबर सांप रे। ये दादा रे। गुलगुल हे। गुलगुल हवे। बिगर पुतका के ये दाई वो। सेवाराम, ठीक रह, चुपचाप रह रहा मोर भाई। अरे का चीज हे ते, मैं अच्छा ढंग के देख के आवत हूँ। अरे ये सेवाराम, कैसे जज का मार डारबे का रे? लगाथों अभी तो देख डारथन। उही ला मैं हरों कहिके नहीं कथे रे भोकवा। बात वइसन नोहे यार। हाँ? वो तो माई लोगन हे टूरी जात, टूरी जात। माई लोगन टूरी जात? तो जी। बुझ बे? या। टूरी जात से मैं स्पेशल बात करथों रे। अरे स्पेशल वाले। कोन गाँव के, कहाँ आवत हे, कहाँ जात हे? एक झन मोला माई लोगन के डरवाथे वो। चल मैं जाके पूछ लेथंव ना। ये बाई। तोला का होगे गा? ए बाई, ते हमर गांव के नियम ला भंग करबे का? ऐसे तुम्हर गांव के का नियम हे गा? हमर गांव स्वच्छ भारत निर्मल ग्राम गांव हरे। हमर गांव में तीर तखार में बैठना सख्त मना हे। कहूं ते तीर तार में बैठथस, 500 रुपया दंड हे, 500 रुपया। कहूं तोला इमरजेंसी में बैठना हे ना, ते मोला 1000 रुपया दे, हमर माई कुरिया में बैठार दूं। आई मैं कहाँ जात हंव ते जानत हे मोला कथे, त मैं वइसने लगथंव गा। त का ये लोटा में पानी धर के ते मड़ई जावत हस वो? त ये लोटा के बात कहत हस ना, ये लोटा के बात मैं तोला पाछू बताहूं, मगर ते ये तो बता, आई तुमन कोन डहन के अव गा? मोला के हो? मैं तो मोर ममा डहन के हों। अउ ये टूरा नी अपन कका डहर के। मैं वइसे नहीं कहत हंव गा। कइसे कथस वो? तुमन कोन ग्राम के हो, अइसे कहत हंव गा। मैं 50 ग्राम हों, अउ ये टूरा मोर ले बड़े ते 100 ग्राम हे। एला मैं कइसे ढंग के पूछंव, आने पूछंव तो आने जवाब दे देथे वो। अइसे मोर बात रे सब गा। रात भर में समझ जाहूं वो। मैं अइसे कहत हंव, तुमन कोन जिला के हो, अइसे कहत हंव गा। मैं केकरा बिला में रथों, अउ ये टूरा चोटी बिला में रथे। ईमान से बहिनी, एकर सन गोठियात गोठियात रात ह पहा जाही वो, मगर वो सब नहीं दे। ये भैया। अरे का होगे वो? ये दिया तो का? हाँ। तो लड़ाई कइसे लागथे का? अरे वो लड़ाई नहीं हे सियान, ते जइसे पूछत हे वइसे जवाब देथे। मोर पूछे के मतलब अइसे नहीं हे, मैं अइसे पूछत हंव, मैं अइसे पूछत हंव, तुमन कोन गाँव रथव, अइसे कथंव गा। ते कहाँ के? इही ला झट ले पूछे रहते, मैं फट ले बता दे रहतेंव। अरे बता दे गा। हमन तो मुठा कसा कइसे कोचक डारबे करे? तेरे कहाँ के कोचके टोला वाले, वइसे नी कहाय सेवाराम, ग्राम बूटा कसा होचे टोला, जिला मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी कथे यार। या, ले देखे, अउ मैं मुठा कसा कोचके टोला होही कथों। अइसे होचे टोला रहिथस गा? अरे होचे टोला रथों वो। गा, तोर का नाम हे गा? मोर तो हितू नेताम हरे वो। नहीं, ते हितू आय? हाँ। अइसे मोला नहीं चिन्हस रे। तेहा कोन हरस वो? अई मैं सरेखा वाले तोर दीदी तो आंव। या, चिक्कन मुड़ी कान ला ढांक जाय दीदी, मैं कहाँ पहचानों? पाँव परत हूँ वो। दूसरा का? अई ये हितू? हाँ। तो के झन आत जा? अरे एके झन नी आंव दीदी, जीरा टोला वाले सेवा यादव घलोक आहे। अई वो सेवा टोला आहे। आहे। दादा तू होके देखे जाओ, कहाँ ते मैं गा? ओदे तोर आघू मटमटात हे वो। ये देखत हस वो, हमर भाई बहन ये जगह गोठियात हे, तो घर खड़े हे। चल दई आवाज लगा तो, अई ये सेवाराम। अई, काला एती ओती झांकथे वो। अई ये सेवाराम। काय? हैं? ये देखे? काय? एती बर चिल्लावत हे, ओती काय कथे? अई ये सेवाराम। अई, काला खाल्हे ऊपर खाल्हे ऊपर देखथस रे। ये मोला नहीं चिन्हस रे। आहा। अई मैं सरेखा वाले तोर दीदी ते आंव गा। हत रे चार काटी। अई, अई, अई ये सेवाराम। अई का होगे तोला रे? अई का होगे? काबर कठल गेस रे? कइसे दीदी? हाँ, कइसे का? अउ नान नान रहन त वो। नान नान त का होई? ढेंकी कुरिया म सगाना पुना। अरे सेवाराम, अरे का भाई, हमर दीदी दू झन भाई हावे कहिके रोटी रांध रांध के खिलाय, आज ले सुरता नी भुलाय जे। वाह, नान नान में बिछड़े रहे। हाँ। अउ यहाँ बड़े बाढ़े न संघरा थन त कइसे फट ले सुरता नी हे? अरे फट ले सुरता वाले। अरे सेवाराम, ते लोटा के बात कहत रहे ना, ये लोटा के बात तोला बतात हंव सेवाराम, सेवाराम, आज ते मोला देख ले सेवाराम, आज ते मोला देख ले, मोर शादी होय मोला 10 साल होगे सेवाराम, मोर ले पाछू पाछू आइन हे, तेकर कोरा म नोनी बाबू खेलत हे सेवाराम, अउ देख ले आज ये मोर कोरा ला, देख ले आज ये मोर बगिया ला। सुन ना हे सेवाराम, एकर सेती लोटा म पानी धर के लोग लइका मांगे बर मंदिर जात हंव गा। अरे! अरे का होगे जी? बड़ा अलकरहा होगे रे। कइसन ढंग के? ये बाई ला, हाँ। ये गांव में आए 10 साल होगे, 10 साल। हाँ जी। आज ले एकर कोरा में नोनी बाबू नहीं हे रे। अरे 84 भोगत हे सेवाराम। मोला तो 85 भागत हे। अइसे का? महूं ला आए गांव में करीबन करीबन, हाँ। 6 घंटा होगे हे। अच्छा। मोरो कोरा म नोनी बाबू नहीं हे रे। अरे मोरो करा तो नहीं हे सेवाराम। त मैं कहाँ ले देहूं? जानो मानो मोर करा भारे कहुइया सही, मोरो करा तो नहीं हे सेवाराम। अरे कइसे करबो तेला सोच विचार के बनई। अरे बाबू। हाँ। ए बाई नानचुक लोटा म धरे हे पानी। अच्छा। अउ जावत हे मंदिर। मंदिर जावत हे। लोग लइका मांगे बर। हाँ, हाँ, हाँ। हमन का ओकर ले कम हन? त जी। हमर घर डोकरी दाई करा हवे। हवे, हवे। आहा बड़का गुंडी। हाँ। वो गुंडी में धरबो एक गुंडी पानी। अच्छा। अउ इहिचे वो गोल्लर देवता म जाबो। हाँ। पानी रुदोबो। अउ मन चाहे नोनी बाबू मांगबो। कइसे गोठियाथस गा? हमर सनी जमे। भगवान करे ये गांव में तोला पहात ले पाँच छे झन देवो। तोर मुंह म गरम गरम दूध भात गिरे गा। त ते का मोला उसन के मारबे वो? अई ये सेवाराम, अई ये हितू। हाँ। चलो तीनों भाई बहनी मंदिर में जाके हाथ जोड़ लेथन गा। हाँ दीदी। ये तो कथे भाई, अई लाखों करो चतुराई हो। हो। अई लाखों करो चतुराई हो। हो। अई करा मंगती टार नहीं टरे, लाखों करो चतुराई हो, रामा गाती टार नहीं टरे। लाखों करो चतुराई हो, रामा गाती टार नहीं टरे। गुरु वशिष्ठ पंडित ज्ञानी, सोचे के लगन धरे। गुरु वशिष्ठ ये पंडित ज्ञानी, सोचे के लगन धरे। गुरु वशिष्ठ पंडित ज्ञानी, सोचे के लगन धरे। सीता हरण अमर दशरथ के। सीता हरण अमर दशरथ के, वन मा विपद पड़े हो, करम गति करे नहीं टरे। आई लाखों करो चतुराई हो। आई लाखों करो चतुराई हो। करम गति तार नहीं टरे, लाखों करो चतुराई हो, करम गति तार नहीं टरे, लाखों करो चतुराई हो, करम गति तार नहीं टरे। जय हो। लाखों करो चतुराई हो, करम गति तार नहीं टरे। जहाँ वहाँ फंदती, वहाँ वहाँ पारती, जहाँ वहाँ मृग चले। जहाँ वहाँ फंदत, जहाँ वहाँ पारत, जहाँ वहाँ मृग चले। जहाँ वहाँ फंदती, वहाँ वहाँ पारती, जहाँ वहाँ मृग चले। जहाँ वहाँ फंदत, जहाँ वहाँ पारत, जहाँ वहाँ मृग चले। सीता को हर के ले गयो राजा रावण। सीता को हर के ले गयो राजा रावण। सोने के लंका जले हो, करम गति तारे नहीं टरे। आई लाखों करो चतुराई हो। आई लाखों करो चतुराई हो। आई करम गति तार नहीं टरे, लाखों करो चतुराई हो, करम गति तार नहीं टरे। लाखों करो चतुराई हो, करम गति तार नहीं टरे। लाखों करो चतुराई हो, करम गति तार नहीं टरे। लाखों करो चतुराई हो, करम गति तार नहीं टरे। लाखों करो चतुराई हो, करम गति। लाखों करो चतुराई हो, करम गति। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।